साधु, साधु। का, सकसियां नं अष्टशील कायेगु निंतिं थुगु इलय् पुलिं चुयाः बिन्ति यानाः अष्टशील कायेगु निंतिं तयार जुयादिसँ। का, शील प्रार्थना याये का। खमामि, खमामि, खमामि। आयु आरोग्य सम्पत्ति, सग्ग सम्पत्तिमेव च, अथ निब्बान सम्पत्ति, इमिना ते समिज्झतु। अहं भन्ते तिसरणे सह पञ्चशीलं धर्मं याचामि। अनघं कत्वा शीलं देथ मे भन्ते। दुतियम्पि अहं भन्ते तिसरणे ततियम्पि भन्ते तिसरणेन सह पञ्चशीलं धर्मं याचामि। अङ्गं कत्वा शीलं देत मे भन्ते। यम् अहं वदामि इदं वदेथ। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। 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 बुद्धं शरणं गच्छामि। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। तिसरणगमनपरिपूर्णं पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। अब्रह्मचर्या वेरमणी सिक्खापदं समादियामि। अब्रह्मचर्या वेरमणी सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। वेरमणि सिक्खापदं समादियामि। विकालभोजन वेरमणि सिक्खापदं समादियामि। विकालभोजन वेरमणि सिक्खापदं समादियामि। नच्च, गीत, वादित, विशुक, दस्सन, माला, गन्ध, विलेपन, धारण, मण्डन, विभूषणदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। उच्चासयन, महासयन, वेरमणी सिक्खापदं समादियामि। इदं मे शीलं मग्गफलज्ञानस्स पच्चयो होतु। अप्पमादेन सम्पादेत्थ। का, मुलपति थनादिसँ। का, आः थौं विशेषं लखें बिस्तारं छलपोल छिकपिन्सं लखें ध्यानया आसनया निंतिं मुलपति थ्यंगु अवस्थाय् तुति चाहिँ कय् कुंका हयेगु अवस्थांनिसें कयाः तुति कय् कुंका च्वना, तुति कय् कुंका च्वना, तुति कय् कुंका च्वना धकाः जव तुति कय् कुंकूसा जव तुति मन तयाः तुति कय् कुंकेगु, खव तुति कय् कुंका हःसा खव तुति हे मन तयाः कय् कुंका च्वना, कय् कुंका च्वना, कय् कुंका च्वना धकाः स्मृतिपूर्वक लखें थःयागु शरीरयागु गुगु नं भाग दु, अंगत दु, इमित लखें झीसं छ्यलेमाः। अय्‌जूगु जुयाः लखें थथे झीसं तुतियात कय् कुंकाः गुगु मुलः थ्याइगु खः। छलपोल छिकपिन्त लखें थौं योगी जुयाच्वनापिन्त अःपु कथं, थःत ज्याछिं कथं लखें झीसं आसन काये ज्यू। मुलपतिं याउँक थ्यानाः झीपिं च्वने धुंकाः ल्यू। झीसं लखें थौं न्हिच्छियंकं थःपिन्त ध्यान भावनाय् लगय् याना तइगु जूगु कारणं यानाः शरीर, वचन, मन स्वंगू द्वार नं थौं मौन जुइमाःगु दु। उइत लखें आर्य मौन धकाः धाइ। अय्‌जूगु जुयाः आर्य मौन धकाः धाल धायेवं लखें गथे आर्यपिं शरीर, वचन, मनयात छ्यलीगु खः, उथें तुं हे थौंया दिनय् जिमिसं थ्व शरीर, वचन, मनयात आर्यपिन्सं थें हे छ्यलाः संयम याये धकाः अधिष्ठान यायेगुयात हे आर्य मौन धकाः धाइ। योगी जुइपिन्सं लखें थ्व आर्य मौनयात स्यंके मज्यू। थ्व आर्य मौनयात झीसं भंग याये मज्यू। छन्हु न्हिच्छि जूसां नं आर्यपिं थें हे शरीर, वचन, मन व्यवहार यानाः आर्य पुद्गलपिनिगु पुसा जिमिसं दय्‌का काये धकाः लखें थौं झीपिं विपश्यना ध्यान भावना अभ्यास याः वयाच्वनागु खः। अय्‌जूगु जुयाः आर्य मौन धकाः धायेबलय् शरीरयात नं मौन यायेमाः, वचनयात नं मौन यायेमाः, मनयात नं मौन याये सय्‌केमाः। आः थ्व शरीरयात मौन यायेगु धइगु हे थन संयम यायेगुयात हे मौन धकाः धाःगु। अय्‌जुयाः थ्व शरीरयात झीसं संयम याये निंतिं, मौन याये निंतिं ध्यान भावना अभ्यासयागु गुगु आसन खः, मुलपति थ्यानाः झीसं तुतियात मौन याये धुन। तुतियात संयम याये धुन। अनं ल्यू झीसं थःथःपिं माःगु दु, संयम याये माःगु दु। ध्यान च्वनीपिं योगीपिन्सं मुलपतिं थ्याये धुंकाः ल्यू थःपिनिगु निपा ल्हाःयात अःखः ल्हाः, देपा ल्हाः धकाः धाइ। अःखः ल्हाःयात लखें क्वय् तयाः, जःखः ल्हाःयात च्वय् तयाः मुलपति थ्यानागु मुलय् तुं ल्हाः दिकेगु। व ल्हाः निपा प्वःच्यानाः थःगु मुलय् ठ्याक्क दिकेगु अवस्थाय् नं खः ल्हाः झीसं चाहिँ न्ह्याका हयाः मुलय् तये हःसा थःगु मनयात खः ल्हातय् तयाः न्ह्याका च्वना, न्ह्याका च्वना, न्ह्याका च्वना, तये हे च्वना, तये हे च्वना, तये हे च्वना धकाः मुलय् तये हःगु। अनं ल्यू व अःखः ल्हातय् जःखः ल्हाः द्यःने तये हयेगु अवस्थाय् नं ल्हाःयात न्ह्याकाः अके द्यःने तये हये माःगु जुयाः न्ह्याका हयेगु अवस्थाय् नं मनयात व जःगु ल्हातय् तयाः न्ह्याका हयाच्वना, न्ह्याका हयाच्वना, न्ह्याका हयाच्वना। अले अखौ ल्हातय् द्यन तइगु अवस्थाय् तयाच्वना, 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 तयाच्वना। अले थियाच्वनीगु अवस्थाय् लाखे थियाच्वन, थियाच्वन, थियाच्वन धकाः ल्हाःयात थीकाः मुलय् तुं ल्हाः प्वःचिनाः तयेगु। उलि तये धुंकाः लिपा झीसं ध्यान च्वनीगु अवस्थाय् थःयागु धुगःयात सित्ता तयेमाः। तसकं धस्वाकी नं मज्यू, तसकं छ्वासुकाः क्वसुकी नं मज्यू। साधारणतः झीत चाहिँ अःपुसे च्वनीगु कथं झीसं लाखे थःयागु धुगःयात सिद्ध तयाः च्वनेगु आवश्यक जू। योगीपिन्सं नं भन्ते दादाथे थःथःयागु शरीर जुयाच्वं ला मच्वं ला, शरीरय् होश तयाः हयेगु खः नं। भन्ते गन गन धयाहःगु खः, अन अन थःयागु स्मृति तयाः धयाहः थें तुं जिगु थ्व चाहिँ शरीरया हावभाव अतिपाय्‌छि जु ला मजू ला धकाः तुलना याः स्वये बहः जू। धुगःयात नं सिद्ध तये धुंकाः ल्यू झीसं लाखे आः थःयागु छ्यंयात नं सिद्ध तयेगु कुतः यायेगु। अले मन चाहिँ गन वनेमाल आः, छ्यनय् हे वनेमाः। छुं गथें जुयाः थःयागु छ्यं ब्यक् वयाच्वन, उखे धस्वायाच्वन, क्वछुनाच्वन धकाः धइगु खःसा छ्यंयात चाय्‌का चाय्‌का लाखे सिद्ध तये हयेगु का। चाय्‌का सिद्ध तये हयाच्वना, सिद्ध तये हयाच्वना, सिद्ध तये हयाच्वना, सिद्ध तये हयाच्वना धकाः चाय्‌का च्वनीगु अवस्थाय् मन पुराका पुरा व हे छ्यनय् जक लायेमाः। छ्यनय् नं झीगु स्मृति जाः वनी का। अय्‌जूगुलिं थुकिसिमं झीपिं फ्यतुइगु अवस्थाय्, आसन दय्‌कीगु अवस्थाय् हे तुतिंनिसें कयाः झीसं छ्यनय् थ्यंक झीगु स्मृति छ्वये धुंकी का। धात्थें विपश्यना याइपिं योगीपिन्सं लाखे थ्व फय् जक तुनीगु अवस्थाय् नं झीगु स्मृति थ्व शरीरभरि पुराका पुरा हे छ्वयेमाःगु अवस्था दु का। अय्‌जूगु कारणं यानाः छपिं योगीपिं फ्यतुइगु अवस्थांनिसें कयाः थःयागु शरीरया हावभावयात चाय्‌कुं चाय्‌कुं फ्यतुइगु, चाय्‌कुं चाय्‌कुं तुति संकेगु, चाय्‌कुं चाय्‌कुं ल्हाः चाहिँ प्वःचायेगु, चाय्‌कुं चाय्‌कुं धुगः नं तप्यंकेगु, चाय्‌कुं चाय्‌कुं छ्यं नं तप्यंकेगु, अले झीगु थ्व शरीर पूर्ण रूपं लाखे आसनय् च्वने सिधये धुंकाः ल्यू। गथे झीसं मेम्ह छम्ह योगी, मेम्ह छम्ह साधक साधिकापिं न्ह्यःने ध्यान च्वनाच्वंगु गथे रूप खः थें हे थःत नं मनया मिखा चाय्‌काः खंका कायेगु। अले थःयागु गुगु आसन खः, व ठिक्क मिलय् जुइ धुंकाः छपिं मिखा चाःसा मिखा नं तिस्यानाच्वना, तिस्यानाच्वना, तिस्यानाच्वना धकाः मिखा तिस्यायेगु। यदि तिस्याये धुंकूगु अवस्था जूसा छपिन्सं लाखे छुं मेगु अबः यानाच्वने म्वाःगु मन्त का शरीरया निंतिं। थुकिसिमं लाखे झीसं थःयागु शरीरयात मौन या संयम धकाः धाये, व झीसं याये धुंकीगु अवस्था जुल। विपश्यना ध्यान भावना धकाः धइगु हे झीसं थ्व शरीर व मनयागु यथाभूत स्थितियात झीसं खंका कायेगु, सीका कायेगु अभ्यास जूगु कारणं यानाः शरीरयात संयम याये धुंकाः ल्यू। छलपोल छिकपिन्सं आः मनयात नं संयम यायेगु अभ्यास मानिका। अय्‌जूगुलिं शरीर थें थ्व मनयात प्वःची ज्यूगु अवस्था मरु। मन धकाः धइम्हय्‌सिया छ्यं नं मरु, तुति नं मरु, ल्हाः नं मरु, छुं नं मरु, तर अय्‌नं सां नं व ब्वाँय् ब्वाँय् जुयाच्वनी, उखे ज्वं जुयाच्वनी, थुखे ज्वं जुयाच्वनी, उखे स्वः जुयाच्वनी, उखे तायाच्वनी। उइके लाखें शारीरिक रूपं छुं हे चिज मरुसां नं वं दक्वं ज्वने फु का, दक्व थासय् वने फु का। अय्‌जुया अज्याःगु चञ्चलम्ह थुगु मनयात नं संयम याये निंतिं झीत लाखें छुं न छुं हेतु माःगु दु, छुं न छुं चाहिँ दिपु माःगु दु। गथे चाहिँ झ्यल्लाम्ह चाहिँ द्वहंयात झीसं संयमय् हयेत, शान्त दान्तय् तये निंतिं छुं न छुं आधार मन्त धकाः धायेवं लाखें व द्वहंयात झीसं थःगु बसय् कायेत तसकं हे थाकुइ का। अथे थाकुइगु जूगु कारणं यानाः छुं न छुं द्वहंयात संयम याये फइगु आधार दत्तयु खःसा न्ह्यथें ज्याःम्ह हारांम्ह द्वहंयात नं झीसं थःयु बसय् तयाः थःम्हं धइथें माः थेकथं वइगु ज्या काये फइ का। अय्‌जुयाः मनयात नं झीसं थःयु बसय् तये निंतिं छुं न छुं आधार माःगु जूगु कारणं यानाः थ्व जीवनय् झीत सत्य ग्रहण यानाच्वंगु, यथाभूत रूपं दयाच्वंगु, नित्य रूपं, निरन्तर रूपं स्थिर जुयाः लाखें झीत अनित्य, दुःख, अनात्मा दर्शन याकाच्वनीगु, वइत हे झीसं धात्थें धायेगु खःसा श्वास प्रश्वास धकाः सीकाः कायेमाः। झीगु जीवनय् लाखें श्वास दुहां वनाच्वंगु, पिहां वनाच्वंगु व स्वभावत जुयाः तुं च्वनी। गुबलय् तक प्राण दइ, उबलय् तक झीगु थ्व श्वास प्रश्वास निरन्तर रूपं न्ह्यानाच्वनी। थ्व छगू सत्य खः का। थ्व सासः दुहां वनीगु, पिहां वनीगुयात हे आनापाना धकाः धाइ। व सासः दुहां पिहां वंगुयात स्वयेगुयात हे आनापानसति, सति धइगु होश तयेगु, स्मृति तयेगुयात सति धकाः धाइ। अय्‌जूगु कारणं यानाः आनापानसति धकाः गु वयाच्वंगु धकाः धइगु लाखें विपश्यना ध्यान भावनाय् मखुसे व समथ ध्यान भावनाय् लाः का। विपश्यना ध्यान भावनाय् दुहां वने निंतिं समथ ध्यान भावनां नं ग्वाहालि याइ का। अय्‌जूगु जुयाः श्वास दुहां पिहां जूगुयात झीसं सुरु होश तयेगु। अले झीपिं लाखें समथय् जक च्वनाच्वनीपिं मखु जूगु जुयाः व श्वास दुहां पिहां जुइगु अवस्थाय् थ्व शरीरय् व मनय् छु छु जुयाच्वन, गथे गथे जुयाच्वन, छु छु स्वभाव धर्मत पिहां वयाच्वन धइगु सीके माःगु कारणं यानाः व सास दुहां पिहां जुयाच्वंगुयात झीसं स्वयेगु अवस्थाय् झीगु शरीरय् श्वास दुहां वःगु कारणं यानाः झीगु प्वाः फुले जुयाच्वनी। श्वास पिहां वंगु कारणं यानाः झीगु प्वाः सुके जुयाच्वंगु छःपिंसं चाइ का। थ्व शरीरयात झीसं न्ह्याक्व हे मौन तये, संयम याये, स्थिर तये धकाः धाःसां नं प्राकृतिक रूपं हे झीगु प्वाः फुले जुयाच्वंगु, सुके जुयाच्वंगु दइ। व श्वास प्रश्वासया कारणं यानाः खः। अय्‌जूगु जुयाः फुले जुयाच्वंगु, सुके जुयाच्वंगु व स्वभावयात झीसं लाखें मन क्वथीक स्वल धइगु खःसा सनाच्वंगु चिजयात खंका काये यक्व हे अःपु का। सूक्ष्म सूक्ष्म चिजयात सुरुपिं योगीपिन्सं खंका काये हे फइ मखु का। गुलि गुलि ध्यान च्वना वंसां तबि नं सूक्ष्म सूक्ष्म चिजयात झीसं न्ह्याक्व हे स्मृति तये धाःसां नं त्वःत्वःफिनाच्वनीगु स्वभाव दु का। अय्‌जूगु कारणं यानाः श्वास दुहां वंगु कारणं यानाः प्वाः फुले जुयाच्वंगु, श्वास पिहां वंगु कारणं यानाः प्वाः सुके जुयाच्वनीगु अवस्थाय् प्वाथय् चलायमान छगू आरम्भण लुया वइ का। व सदां दयाच्वनी, निरन्तर दयाच्वनी, गुबलय् तक झीपिं म्वानाच्वनी। अले थ्व मनयात झीसं संयम याये निंतिं झीत लाखें सत्यगु, प्राकृतिकगु, यथाभूतगु, अनित्य दुःख अनात्मा दर्शन यानाबीगु व आधार झीत लुया वल का। अय्‌जूगु कारणं यानाः थ्व मनयात झीसं थ्व हे झीगु शरीरया बिचय् च्वंगु भाग, गुयात प्वाः, त्याप्चा, छःपिन्सं न्ह्यागु धाःसां नं थःयागु मनयात अन तये नियु ध्यान च्वनीगु अवस्थाय्। अले प्वाः फुले जुया वंगु, सुके जुया वंगु अन स्वभाव छःपिन्सं खनी। व खंका च्वनीगु अवस्थाय् झीसं प्वाः फुले जुया वयाच्वंसा फुले जुया वल धकाः सीका च्वनीगु, चाय्‌का च्वनीगु। सुके जुया वन धयागु खःसा सुके जुया वन, सुके जुया वन धकाः चाय्‌केगु। व सनां च्वनी, दिनाच्वंगु धयागु दइ मखु का। अय्‌जुयाः फुले जुयाव हरेक पटक नं निरन्तर फुले जक जुयाच्वंगु मरु। हरेक पटक फुले जुयावंगु सुके तुं जुयावने माः खनी। अन हरेक पटक सुके जुयावने धुंकाः सुके जक जुयावनाः सिधःगु मरु खनी। हानं छु जुया वइ? फुलें तुं जुया वइ खनी। अथे फुले जुयावःगु चिज दक्व सुखे जुया वनेमाः, सुखे जुयावःगु चिज हानं लिपा फुले जुया वइगु खनी। फुले जुयावःगु कारणं यानाः सुखे जुइमाःगु, सुखे जुयावंगु कारणं यानाः फुले जुइमाःगु। थन हे झीसं लखें निगू ज्ञान ला प्वाथय् जक बांलाक छपिसं स्वल धइगु खःसां अथें तुं हे लुयावः का। छगू ज्ञान फुले जुयावःगु चिजत सदां फुले जक जुयाच्वने मरु। व छु जुयावनेमाः? सुखे जुयावनेमाः। सुखे जुयावंगु चिजत सदां सुखे जक जुयावंगु मरु, फुले नं जुयावयेमाः धायेबलय् छुं नं चिज थ्व शरीरय् दयाच्वंगु चिज, लुयावःगु चिज, मेमेगु लुयावइगु ला बाकि हे दनि, तर प्वाः धइम्ह तुरुन्त हे झीसं खंका काये फुम्ह का। व लुयावःगु चिज चाहिँ सुखे हे जुयावनेमाः धायेबलय् नित्य मरु खनी, छुं नं चिज लुयावइगु चिज। व चाहिँ मर्यावनेमाःगु स्वभाव दु खनी। उइत लखें अनित्य धकाः खँय् झीसं सीका कयाच्वने दु का। अय्‌जुयाः थन झीसं अनित्यानुपस्सना ज्ञान झीसं प्वाः जक स्वयेबलय् बांलाक खंका कायेबलय् हे व ज्ञान चाहिँ झीगु नुगलय् छापा थें च्वना वइगु का। ओहो, खः बा। उत्पत्ति जूगु चिजत विनाश जुइ हे माः। गथे फुले जुयावःगु चिज फुले जक जुया मच्वं, सुखे जुयाच्वंगु चिज सुखे जक जुया मच्वं, निरन्तर ह्यूपाः वयाच्वंगु दु। वइत हे अनित्य धकाः धाइ का। अय् चिज खनावन धायेवं छपिं विपश्यनाय् दुहां वंगु जुल का। आः फुले जक जुयाच्वं, सुखे जक जुयाच्वं, श्वास प्रश्वासया कारणं स्वयाच्वने धइगु खःसा छपिं समथाय् जक लानाच्वनी का। अय्‌जुयाः क्वसिक स्वया यनेमाः। थ्व खँ झीसं धायेगु अवस्थाय् झीसं सि ला स्यू। सि जक सीकां मगाः, विपश्यनाय् लखें थःम्हं हे नुगलं चाय्‌का कायेमाः, सीका कायेमाः, थुइका कायेमाः। अनं लिपा मेगु नं छुं नं खंका काये ज्यू, व प्वाः फुले जुइगु, सुखे जुयाच्वंबलय् फुले जुयावःगु कारणं यानाः हे सुखे जुयावनेमाःगु, सुखे जुयावंगु कारणं यानाः हे फुले जुयावनेमाःगु। थ्व चाहिँ कारण कार्य धर्म धकाः झीगु प्रतीत्य समुत्पाद कथं थ्व कारणं यानाः थ्व कार्य जुइगु। थ्व कार्य जूगुयागु कारण थुगु खः धकाः सीका कायेगु ज्ञानयात समर्शन ज्ञान धकाः धाइ। विपश्यना ज्ञान थाहां वने निंतिं मदय्‌क मगाःगु ज्ञान तक थुपिं। अय्‌जूगु कारणं यानाः श्वास दुहां पिहां जुयाच्वंगु कारणं यानाः थःगु प्वाथय् बांलाक क्वसिक स्वल धइगु खःसा थ्व प्वाः फुले जुयाच्वं, सुखे जुयाच्वं, फुले जुयाच्वं, सुखे जुयाच्वं चिजयात फुले जूसा फुले जुया वयाच्वन, सुखे जूसा सुखे जुया वनाच्वन, फुले जूसा फुले जुया वनाच्वन, सुखे जूसा सुखे जुया वनाच्वन। थ्व प्वाः फुले जू, सुखे जूगु स्वभावयात झीसं बांलाक स्वयाच्वनेगुयात हे कायानुपस्सना धकाः धाइ का। व स्वस्वं स्वस्वं छपिन्सं लखें ग्वःति कथं स्वये ज्यू ले धकाः धाःबलय् फुले जूगु, सुखे जूगु जक मखुसे, फुले जुइत स्वंगु छगू भाग, फुले जुया वयाच्वंगु छगू भाग, फुले जुइ गाःगु अवस्थाया छगू भाग, फुले जक जुइगु अवस्थाय् नं स्वथी कथं छपिन्सं चाय्‌का हयेगु माल का। व क्वातुक छपिन्सं चाय्‌के माः का। फुले जुइत सन, फुले जुया वयाच्वन, फुले जुइ गात। सुखे जुइत सन, सुखे जुया वनाच्वन, सुखे जुइ गात धकाः थ्व स्वथी कथंयागु स्वभावयात नं फुले जुइगु अवस्थाय् स्वथी भाग, सुखे जुइगु अवस्थाय् स्वथी भाग। प्वाः छकः फुले जुयाः सुखे जुइगु अवस्थाय् झीसं खुगू भागयात स्पष्ट रूपं झीसं चाय्‌का काये माः। थ्व किसिमं खुगू भागयात झीसं क्वातुक चाय्‌का यन धकाः धायेवं, खंका यन धकाः धायेवं लखें छपिन्सं लखें अन क्वानाच्वंगु, ख्वाउँयाच्वंगु, याउँयाच्वंगु, झ्यातुसे च्वनाच्वंगु, साला हयाच्वंगु ला, घ्वाना हयाच्वंगु ला, वालवाल सना हयाच्वंगु ला, तुला वयाच्वंगु ला आदि इत्यादि व प्वाथय् बांलाक स्वल धइगु खःसा थीथी कथंया स्वभावत छपिन्सं बांलाक स्वये, खंका काये फुगु अवस्था दइ। छाना वःगु, क्वाना वःगु हरेक चिजत छपिन्सं लखें न्हापा लिपा थें फुले जुयाच्वं, सुके जुयाच्वं जक मखुसे, व फुले जुया वइगु अवस्थाय् नं क्वाना क्वाना, छाना छाना, स्याना स्याना, घ्वाना घ्वाना हःगु ला, सला सला हःगु ला, चाचा हिला वःगु ला थें च्वंक हे छपिन्सं अन खंका काये फइगु का। स्याना वःगु खंसा, स्याना थाहां वःगु थें च्वंसा, स्याना थाहां वःगु थें हे च्वंगु त चाय्‌केगु। ख्वाउँया थाहां वःगु थें च्वंसा, ख्वाउँया थाहां वःगु थें हे चाय्‌केगु। क्वाना थाहां वःगु थें, क्वाना थाहां वःगु थें, याउँया थाहां वःगु थें, याउँया थाहां वःगु हे। गथे गथे छपिनिगु व प्वाः फुले जुया वइगु खः, अथे अथे हे स्वभाव नं लित्तु लिनाः थाहां वइगु अवस्थाय् निथ्वः निथ्वःयात नं ज्वः ज्वः लाकाः चाय्‌का चाय्‌का थाहां वइगु। फुले जुया वयाच्वंगु नं दु। फुले जुया वयाच्वंगु लिसें क्वाना वःगु, छाना वःगु, स्याना वःगु आदि इत्यादि नं अकें तुं दयाच्वनी का। गुलि गुलि प्वाः फुले, गुलि गुलि स्वया उलि हे झन झीसं स्मृति बल्लाका वनेमाः छाय्। झीसं अन मेमेगु चिज यक्व दु स्वयेगु, यक्व दु खंकेगु। सुके जुयावंगु अवस्थाय् नं सुके नं जुयावनाच्वंगु दु, सुके जुयावं नाप स्याना वनाच्वंगु दु ला, क्वाना वनाच्वंगु, छाना वनाच्वंगु दु ला, या सुलुलुलु जक वंगु ला, या घ्वाना हःगु थें घ्वाना छ्वये माःगु ला, या सालाका हःगु थें सालाच्वंगु ला, आदि इत्यादि चाहिँ दक्वं चाहिँ लुमंकेगु। थथे चाहिँ मनयात फयांफतले झीसं पिमछ्वसे व हे प्वाथय् जक हे मन तयाः स्वभावतः रूपं उत्पन्न जुयाच्वंगु, विनाश जुयाच्वंगु, फुले जुइगु, सुके जुइगु धइगु हे उत्पन्न विनाश खः धकाः झीसं सीकेमाः। वइत लखें क्वातुक चाय्‌का च्वनेगु। यदि अथे चाय्‌कुं चाय्‌कुं छपिनिगु मन गनं पिहां वन धइगु खःसा, मन पिहां वनाच्वंसा छपिन्सं चाये खत नं हे मन पिहां वनाच्वन, मन पिहां वनाच्वन, मन पिहां वनाच्वन धकाः पिहां वंगु मनयात नं स्मृति छकः तयाबीगु अवस्थाय् मन चाहिँ पिहां वनी मखु का। कल्पना वयावःसा कल्पना वयाच्वन, कल्पना वयाच्वन धयाः चाय्‌केगु। विचार वःसा विचार वयाच्वन, विचार वःसा चिन्तन वःसा चिन्तन वयाच्वन, चिन्तन वयाच्वन। मन सुं लिसे खँ ल्हानाच्वंसा खँ ल्हानाच्वन, खँ ल्हानाच्वन। गनं चाहिँ चाःहिउ वनाच्वंसा चाःहिउ वनाच्वन, चाःहिउ वनाच्वन। छुं मनय् योजना लुया वयाच्वन, योजना लुया वयाच्वन, योजना आदि इत्यादि। मनय् छु छु जुइगु खः, प्वाः स्वस्वं स्वस्वं हे जुया वये यः। व जुया वःगु चिजयात नं क्वातुक हे गथे गथे जूगु खः, अथे अथे हे छपिन्सं चाहिँ चाय्‌का जक बीगु। बांलाःगु लुया वःसा प्यपुनेगु स्वभाव तये मज्यू, बांमलाःगु लुया वःसा घृणा यायेगु स्वभाव नं तये मज्यू। मात्र छि उपेक्षा भाव, समता भावय् च्वनाः गथे गथे मनय् लुया वल, अथे अथे जक चाय्‌काः तटस्थ रूपं स्वया जक च्वनेगु झीगु ज्या, योगीपिनिगु ज्या। छुं नं चिज लुया वःगुयात निर्णय यायेगु, छुं नं चिज लुयात फैसला यायेगु आदि इत्यादि चाहिँ योगीपिन्सं याये मज्यू का। लुया वःगु चिजत लुया वल, लुया वल धकाः गज्याः गज्याः लुया वःगु खः, अज्याः अज्याःयात जक हे चाय्‌काः सीकाः दुच्वनेगु। अथे चाय्‌काः सीकाः चाहिँ च्वन धकाः धायेवं मनय् लुया वःगु आरम्मणत, विचार, चिन्तना, योजना आदि इत्यादि लुया वल धयागु खःसा झीसं मनं चाय्‌का बीबलय् इपिं बुलुं बुलुं मर्यावं खने दइ, क्वःछिनावं खने दइ, मर्यावन धायेवं मर्यावन, मर्यावन, मर्यावन धकाः चाय्‌का। अले मनय् छुं नं अज्याःगु लुया वः मन्त धकाः धयागु खःसा, मन्त धकाः धयागु न्ह्याथेसां दिपुइ तयातये माःगु जू जुयाः सुरुइ झीसं लखें मूल आरम्मण कथं, दिपु कथं तयातयागु थ्व हे प्वाथय् वयाः हानं फुले जुयाच्वंसा फुले जुयाच्वन, फुले जुयाच्वन, सुके जुयाच्वंसा सुके जुयाच्वन, सुके जुयाच्वन। चिन्तन, कल्पना, विचार वःगु अवस्थाय् झीसं प्वाथय् मन तयाच्वनेमाः धयागु मदु। चिन्तन, कल्पना, विचारय् हे मन तयेगु। व मर्यावने खत नं हे हानं पलख हे दिपा मकासे थःगु स्मृतियात प्वाथय् तुं तये हयाः फुले जूगु, सुके जूगु, फुले जूगु, सुके जूगु स्वयेगु। अथे स्वयाच्वनेगु अवस्थाय् हानं हानं मन पिहां वने फु। हानं हानं लखें विचार वये फु, चिन्तन वये फु, कल्पना वये फु, हरेक चिज जुइ फु। अज्याःगु अवस्थाय् हानं हानं हे झीपिं चाय्‌केमाः, हानं हानं वःसा हानं हानं चाय्‌केगु, हानं हानं वःसा हानं हानं चाय्‌केगु। गुलि जक वयाच्वंगु थ्व विचार चिन्तन कल्पना मवःसा मज्यू ला धकाः दिक्क चाये मज्यू। झीगु ज्या हे गथे गथे जुल, 1 घण्टा च्वनेगु अवस्थाय् गथे गथे जुल, अथे अथे जक स्वयाच्वनेगु ज्या, दिक्क चाये मज्यू। अय्‌जुयाः चिन्तन मनय् वइगु आरम्मण लिसे झीपिं दिक्क चाये मज्यू थें तुं हे शरीरय् लुया वइगु आरम्मण नं दु। इपिं नापं लखें झीपिं सह याये मफय्‌काः हं निराश जुइ मज्यू हं। गथे चाहिँ मनय् लुया वः थें तुं हे प्वाथय् स्वयाच्वनेगु अवस्थाय् शरीरय् नं आरम्मणत लुया वये यः। गनं छथाय् पुलि स्याःगु थें, क्वाःगु थें, छाःगु थें, धुकुतिइ नं गनं स्याःगु थें, बलय् नं गनं स्याःगु थें, छ्यनय् नं स्याःगु थें आदि इत्यादि छपिं फाफुले जू, सुके जूगु, स्वस्वं स्वस्वं कल्पना विचार चिन्तन यात लखें होश ततं ततं नं लुया वये फु का। यदि शरीरय् अथे गनं स्याःगु लुया वल धयागु खःसा, उपमाया रूपय् पुलि स्यात धयागु खःसा, आः छपिन्सं मन प्वाथय् तये म्वाः। व मनयात गन तये निगु ले धकाः धाःबलय् गन स्याःगु थें च्वं छपिन्त। सुरिसिथि थन स्याःगु, अन स्याःगु धकाः दयाच्वनी। पुलि स्याःसा पुलि मन तयाः चाहिँ स्यात, स्यात, स्यात धकाः चाय्‌का ब्यु। गुलि गुलि चाय्‌कल, उलि उलि झन झन स्याना वये यः। अथे स्याइगु अवस्थाय् नं छपिन्सं लखें मनयात धैर्य यानाः चाय्‌कुं चाय्‌कुं स्याना वःसा, झन झन स्याना वःसा, स्याना वल, स्याना वल, स्याना वल धकाः चाय्‌का च्वनेगु। अले स्याःगु दुने दुने झन झन दुने दुने स्वःवनेगु, झन झन दुने दुने स्वःवनेगु। व स्याःगु छधिल मखु खनी, निरन्तर रूपं वयां ल्यू वयां, वयां ल्यू वयां, वयां ल्यू वयां, मिले मिले जुयाः चाहिँ माः हने थें हनाः व चाहिँ स्याना वयाच्वंगु खनी धकाः छपिन्सं अन खने दया वइ का। अय्‌जुयाः पुलि स्याःसा पुलि स्यात, स्यात, स्यात धकाः चाय्‌केगु। गुबलय् तक व तनावनी मखु, उबलय् तक हे झीसं चाय्‌केगु। चाय्‌कलय् झःझः स्याना वः थें जुइ, तुति हे पमुइ थें स्याना वः, छाना वः, क्वाना वः, व वेदनाय् दुने हे छाःगु, क्वाःगु, ख्वाम्मु, स्याःगु दक्व हे अके छपिन्सं छुटे छुटे यानाः, फारे फारे यानाः स्वये फय्‌क स्मृति चाहिँ उइत भुनेमाः। अथे जुइगु अवस्थाय् लखें लिपा थःम्हं चाय्‌कूगु आरम्मण छकः कि छकः स्याःगुपतिं चाहिँ तनावनी। अले मर्यावनीगु अवस्थाय् नं मर्यावन, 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 मर्यावन धकाः चाय्‌के। छुं गथे जुयाः व पुलि स्यानाः हानं मेगु पुलि स्याःगुपतिं लुया वःसा अनं लिपा हानं मेगु पुलिं तुं हे मन तयेनिगु का। गन वेदना वःगु खः अन। स्याःगु चिजयात चाय्‌केगुयात हे वेदनानुपस्सना धकाः धाइ का विपस्सनाय्। स्याःगुयात चाय्‌केगु। ला वेदनायात स्मृति तयेगु, होश तयेगुयात वेदनानुपस्सना धकाः धाइ का। उथें तुं धाःसा झी मनय् गुलि नं स्वभावत मनय् चाहिँ लुया वयाच्वंगु आरम्मणत, विचार, चिन्तन, कल्पना आदि इत्यादि। उइत चाय्‌केगु, चित्तयात चाय्‌केगु, मनयात चाय्‌केगुयात चित्तानुपस्सना धकाः धाइ का। अनं ल्यू छपिनिगु चाहिँ व स्याःगु चिज गनं शरीरय् मन तःधीगु खःसा, व वेदनानुपस्सना मयासें हानं झीपिं आनापानसति धकाः चाहिँ प्वाथय् दुहां वःसां ज्यू का। अन छुं गथे चाहिँ आनापाना जक मखु, अन लखें विभिन्न स्वभावत खने दयाच्वन धइगु खःसा, ह्वाःगु, छाःगु, झ्यातुगु, यामुगु धकाः थ्व प्यंगू धातु स्वभावत छपिन्सं खनी। फुले जुया वयाः मर्यावन, मर्यावलि दयावल, थन ला चाहिँ सालाःगु थें, क्वानाःगु थें, क्वानाःगु थें आदि इत्यादि लखें थ्व शरीरय् विभिन्न कथं चाहिँ छपिन्सं स्वभावत खने दया वइ का। तुरुन्त स्याःगु थें, तुरुन्त मस्याःगु थें, स्वात्त थियावंगु थें, स्वात्त मरुगु थें, हल्का जूगु थें, झ्यातुसे च्वनावःगु थें, म्हाइपुसे च्वनावल, न्ह्याइपुसे च्वनावल, दिक्क चानावल, आहा जुयावल, थुपिं दक्व चाहिँ झीगु थ्व स्वभाव धर्मत खः। ध्यान च्वनीगु अवस्थाय् थज्याःगु स्वभाव धर्मत धइगु निरन्तर लुया वयाच्वनी, मर्यावनाच्वनी का। तर झीपिं चाहिँ दिक्क चाये मज्यू। थ्व स्वभाव धर्मयात नं निरन्तर रूपं लगे तटस्थ भावय् च्वनाः, समता भावय् च्वनाः, उपेक्षित भावय् च्वनाः निरन्तर रूपं स्वचक स्वयाः, वहःसक तयाः उइत लगे थुइकाच्वनेगु, सीकाच्वनेगु योगीपिनिगु ज्या का। थुइत हे धम्मानुपस्सना, धर्मतय्त स्वयेगु, धर्मयात थुइकेगु, शरीर व मनयागु यथाभूत स्वभाव धर्मयात खंकेगु, चाय्केगु, सीकेगुयात हे धम्मानुपस्सना धकाः धाइ। थथे झीसं लगे शरीर व मनय् निरन्तर रूपं चाय्काच्वनेमाः। मनय् लुयावः, आः मनयात स्वयाः मदया वंथाय् वं हानं प्वाथय् मन तये हे, प्वाथय् मन ततं ततं गन शरीरय् स्याःसा अन हे मन तये यनेगु। भुलि जुइ फु, तुति जुइ फु, जनफातय् जुइ फु, छ्यनय् जुइ फु, ल्हातय् जुइ फु, न्ह्याथाय् नं छपिन्सं चाल धइगु खःसा मनयात बांलाक क्वसिक चाय्काः अले हानं लिपा प्वाथय् तुं मन तये हे। अले अन निरन्तर रूपं फुलय् जूगु, सुकय् जूगु दयाच्वनी। अले व हे फुलय् जूगु, सुकय् जूगु, फुलय् जूगु, सुकय् जूगुयात निरन्तर रूपं स्वया तुं च्वनेगु। थुगु अवस्थाय् छपिन्सं लगे यक्व हे स्यात, फया मफुत धकाः लगे स्याना वइगु अवस्थाय् थःयागु शरीरयात शंका व स्याःगु चिजयात मदय्का छ्वये मज्यू। व प्राकृतिक रूपं जूगु मखु जू जुयाः अकिं झीसं ज्ञान काये फइ मखु का। छपिन्सं हे शंका मदय्का छ्वल धकाः धायेवं सही ज्ञान झीसं काये फइ मखु। प्राकृतिक रूपं दयावःगु चिजयात लगे झीसं चाय्कं चाय्कं प्राकृतिक रूपं हे विलय जुयावंगु खन दत धयागु खःसा तिनि हे जक छपिन्सं यथाभूत ज्ञान काइ। थःम्हं वइत मदय्काः लुइकाः कयाः थःम्हं हे दय्कीगु, थःम्हं हे मदय्कीगु यात धयागु खःसा अकिं लगे यथाभूत ज्ञान झीसं काये फइ मखु का। अय्जुयाः योगीपिं 1 घण्टा ध्यान च्वनेगु, छगू सिफ्टय् छगू 1 घण्टा च्वनेगु अवस्थाय् न्ह्याथें जाःगु मनय् नं लुया वये फु, शरीरय् नं लुया वये फु। मनय् लुया वःगु चिजप्रति नं झीपिं आसक्त मजूसे, प्रेम मपुसे, लय् मतासे, अके घृणा मयासे, निरन्तर रूपं स्मृति जक चाय्का वनाच्वनेगु जुल। शरीरय् नं लुया वये फु, थःत यःगु चिज लुया वःसां नं झीसं अके लय् मतायेगु, मयःगु चिज लुया वःसां नं झीत अके मयय्का च्वनेगु मखुसे, यथाभूत रूपं लगे शरीरय् लुया वःगु, मनय् लुया वःगु आरम्मणत धकाः दइ का। थःथःयागु स्वभाव कथं झीके लुया वइ, सकसिके अझ व हे लुया वइ धयागु धाये मफु। गुलिसिके गज्याःगु लुया वइ, गुलिसिके गज्याःगु लुया वइ। लुया वःगु चिजयात गथे खः अथे हे जक झीसं चाय्कीगु योगीपिनिगु ज्या का। अय्जूगुलिं इपिं चाय्केया निंतिं झीत मदय्कं मगाःगु दिपु, मूल दिपु, मूल आरम्मण धकाः महर्षि स्याडःया पाखें झीत स्यनातःगु, निर्देशन बियातःगु कथं थ्व प्वाः फुलय् जुइगु, सुकय् जुइगु, प्राकृतिक रूपं जुयाच्वनीगु, हलचल जुयाच्वंगु, चलायमान जुयाच्वंगु थ्व आरम्मणयात तसकं हे स्वये अःपु। अय्जूगुलिं मेमेगु आरम्मणत शरीरय् व मनय् मदइगु अवस्थाय् झीसं थःयागु प्वाथय् मन तयाः फुलय् जूसा फुलय् जुयाच्वन, फुलय् जुयाच्वन, सुकय् जूसा सुकय् जुयाच्वन, सुकय् जुयाच्वन धकाः झीसं चाय्केगु यायेमाः धकाः झीत निर्देशन बियातःगु दु का। थ्व हे निर्देशन कथं झीपिं थौं 100 यंक अभ्यास यायेत्यनागु का। थ्व अभ्यास यानावन धकाः धयागु खःसा विपश्यना ज्ञान प्राप्त याये निंतिं मदय्कं मगाःगु नामरूप ज्ञानंनिसें कयाः ज्ञानया तह वृद्धि जुजुं जुजुं विपश्यना ज्ञान तक नं झीसं ज्ञान वृद्धि यानावने फयाः अन्ततः चाहिँ विपश्यनाया बलं झीसं मार्गफल निर्वाण धर्म तक नं प्राप्त यानावने फु का। यदि छुं गथे जुयाः चाहिँ मार्गफल निर्वाण धर्मयात प्राप्त याना काये मफुसां नं थौं 200 यानागु थ्व ध्यान अभ्यासया कारणं यानाः तापानाच्वंगु व मार्गफल निर्वाणयात झीसं सत्तिकेगु अवसरसं झीत दयाच्वनी का। व सत्तिके हे मफुसां तबि नं झीपिं थौं 200 यंक ध्यान च्वनेगु अवस्थाय् थःयागु थ्व शरीरय् मनय् दुहां वये यःगु अकुशल क्लेशतय्त लखें झीसं पनाः इमिगुपाखें झीगु जीवनयात रक्षा यानाच्वने फुपिन्सं नं झीपिं जुयाच्वनी का। अय्जूगु कारणं यानाः ध्यान च्वनेगु धइगु न्ह्याखें स्वःसां हे तसकं हे लाभदायी जूगु कारणं यानाः झी योगी धकाः धाय्काच्वंपिन्सं लखें थज्याःगु शुद्धगु विपश्यना भावनायात निरन्तर अभ्यास यायेगु मनय् अधिष्ठान तयेमाः। थ्व चिज जुल झी आध्यात्मिक रूपं लखें प्राप्त जुइगु फल। साधारण कथं जीवन व्यावहारिक रूपं हे झीसं जीवनय् निंतिं विपश्यना ध्यान भावना सह यायेगु क्षमता वृद्धि जुया वइ। बोली वचनयात संयम यायेगु क्षमता वृद्धि जुया वइ। शारीरिक रूपं नं झीसं संयम जुइगु सक्षमता झीके दया वइ। मनयात नं झीसं गय् गय् चिजपाखें बचय् यायेमाः, गय् गय् चिजपाखें रक्षा यायेमाः धकाः मन आकुल व्याकुल जुइगु, शोकय् डुबय् जुइगु, मन झिझाय् दनीगु चिजयापाखें नं झीपिं बचय् जुयाच्वने दइ का, ध्यान भावना याःपिं। मनयात हे झीसं स्वये फुपिं जू जुयाः निराश जुइगु, पश्चाताप जुइगु, मनयात लखें चाहिँ शोकय् डुबीगु आदि इत्यादि आकुल व्याकुलपाखें ध्यान च्वनाच्वंपिन्सं चाहिँ रक्षा याना काये फइ का। उलि जक खः ले धकाः धाःबलय् लखें उलि जक नं मखुनि, झीगु चाहिँ स्मरण शक्ति वृद्धि जुया वइ। मन चाहिँ सफा जुया वःगु कारणं यानाः झीगु बोली व्यवहार नं बांलाः वइ। गु बोली व्यवहारयागु कारणं यानाः सकसियागु मन नं झीसं त्याके फया वइ। विपश्यना ध्यान भावना वृद्धि जुया वःलिसे बोली वचन व्यवहार दक्व बांलाःपिं मनूतय्सं बांमलाःगु ज्या धइगु गुबलें नं याये माला वइ। अथे माला वःलिसे लखें कुशल नं वृद्धि जुया वइ। अले पुण्य वृद्धि जुया वइ। गुलि गुलि पुण्य झीके वृद्धि जुया वल, उलि उलि झीसं मनं तुना तइगु ज्याखँत नं पुपु पुपु वना वइ। अथे ज्याखँत पुपु वना वल धकाः धायेवं हे झीगु जीवन सन्तोषं जाया वइ। सन्तोषं जाःगु जीवन धइगु सुखं जाया वःगु थें हे जुल। अय्जुयाः मार्गफल ज्ञान प्राप्त याये मफुसां तबि नं जीवन सुखमय यायेगु यात्राया निंतिं ध्यान भावना धइगु मदय्क हे मगाः। ध्यान भावना याये फुपिं व्यक्तिपिन्सं लखें निर्णय याये फुगु क्षमता नं वइके वृद्धि जुइ, सह याये फुगु क्षमता नं वइके वृद्धि जुइ, सोचे याये फुगु क्षमता नं वइके वृद्धि जुइ, धैर्य धारण याये फुगु क्षमता नं वइके वृद्धि जुया वइ। नाप नापं शारीरिक रूपं मानसिक रूपं नं व हिष्टपुष्ट जुया वइ। शारीरिक रूपं दुगु, मानसिक रूपं दुगु रोग व्याधि कथं नं इपिं तापाना वनाच्वने फइ। अनं ल्यूहं वयागु जीवनय् हं मन चाहिँ तसकं हल्का जूगु कारणं यानाः चाहे न्हिनय् जुइमा, चान्हय् जुइमा, मन म्हाइपुसे च्वंकाः आकुल व्याकुल जुइकाः शोकय् डुबय् जुयाच्वनेमाःगु अवस्था नं दइ मखु का। अय्जुयाः न्ह्याकें स्वःसां नं विपश्यना ध्यान भावना यायेगु धइगु तसकं हे फलदायी जुयाच्वंगु कारणं यानाः थौं न्हिच्छियंकं जिमिसं आर्य मौनय् च्वनाः अष्टशीलं परिपूर्ण जुयाः विपश्यना ध्यान भावना याः वयाच्वनापिं जिमिसं लखें थ्व अवसरयात त्वःमतुसे छगू छगू सेकेन्डयागु महत्त्वयात थुइकाः गथे निर्देशन बियातःगु खः, अथे हे जिमिसं ध्यान भावना यानाः फयांफतले मार्गफल निर्वाण धर्मयात साक्षात्कार याना वने। यदि मफुसां तबि नं मार्गफल निर्वाणयात लिक्कसां तये हयेगु कुतः जिमिसं याये। उलि नं याये मफुसां नं जीवनय् दुहां वइगु मभिंका बीगु अकुशल क्लेशपाखें रक्षा याकाः जीवनय् दइगु व फलदायी लाभतय्त ला अवश्य नं जिमिसं उठे याये धकाः मनय् अज्याःगु किसिमया चाहिँ उठे जुइगुपति थ्व स्वभाव खः धकाः सीकाः थुइकाः लखें निरन्तर न्हिच्छियंगु योगीपिनिगु ज्या धकाः धइगु हे स्मृतिपूर्वक च्वनाच्वनेगु खः। अय्जूगु कारणं यानाः थज्याःगु स्मृति प्रस्थान विपश्यना ध्यान भावनाय् जिं लखें पलख नं होस स्मृति उखेथुखे मछ्वसे निरन्तर रूपं थ्व शरीर व मनय् जक हे जिगु मन तयाः यथाभूत रूपं लुयावःगु चिजयात होस ततं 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 स्वभाव धर्मयात खंकाः अनित्य दुःख अनात्मा रूपी व त्रिलक्षणयात खंकीगु जिं अवश्य नं कुतः याये धकाः तःधंगु हे मनय् श्रद्धा तयाः झीसं अभ्यास यायेमाःगु अवस्था दु का। अय्‌जूगुलिं इलय् ब्यलय् थन चाहिँ घन्टी थाइ, 1 घण्टा फेतुनाः ध्यान च्वनेगु, 1 घण्टा चंक्रमण यानाः ध्यान च्वनेगु, लिधू थिधू जुयाः ध्यान च्वनेगु झीगु याना तःसां नं चंक्रमण यायेगु परिस्थिति भतिचा उखेथुखे जुइ ला थें च्वनाः चंक्रमणयागु समययात घटे यानासां नं फेतुना च्वनेगु ध्यानयात झीसं भतिचा बढे याये। व घन्टी थाइगु अवस्थाय् छकः थाला लायेगु, ध्यान च्वनाच्वंपिं जूसा थाला लायेवं दनावनीगु खः। चंक्रमण यानाच्वनेगु अवस्थाय् थाला लाइगु खःसा फ्यतू वइगु खः। थथे यानाः झीसं भोजन नापं चाहिँ शरबत, धर्मदेशना यायेगु तक झीगु अन्तिमय् तकयागु पतिं थुगु हे किसिमं जुयाच्वनी। उगु अवस्थाय् तक छःपिन्सं लखें थौं यक्व हे जिपिं चाहिँ नवाये सःपिं जूसां थौं छन्हु जिपिं लातापिं थें हे व्यवहार याये। यक्व हे न्हाय्पं तय्‌लाःपिं जूसां नं पिने पिने वःगु शब्द छुं ताल धयागु खःसा मात्र ताल, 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 ताल धकाः चाय्‌का जक हे च्वनेगु, छुं हे अके चाहिँ प्रतिक्रिया मयायेगु। छुं चिज खँ हे खन धयागु खःसां दनावनीगु अवस्थाय् मिखा चाली, खँ हे खन धयागु खःसां नं खनाच्वना, खनाच्वना, खनाच्वना धकाः जक चाय्‌केगु। व खनाच्वंगु प्रति लखें प्रतिक्रिया मयायेगु। छुं जुयाः चाहिँ बास वःगु ताःसां नं व बास वःगुयात बास वल, बास वल धकाः जक चाय्‌केगु, अके छुं प्रतिक्रिया मयायेगु। अनं लिपा चाहिँ झीपिं यक्व हे बल्लाःपिं जूसां नं ह्वारं ह्वारं झीपिं ब्वाँय् मजुइगु। बिरामीपिं शरीर स्यानावली दुगु जुइगु थें हे अके नं झीसं लखें बांलाक होश तयाः थ्व चाहिँ बिरामीपिं थें तुं चिचि जक झीपिं चंक्रमण यायेगु, सनेगु, नयेगु, त्वनेगु आदि इत्यादि याये माली का। झी चियंकं थुलि किसिमं लखें आर्य मौनय् झीपिं च्वनाः ध्यान भावना याये फत दत खःसा अवश्य मेव नं छलपोल छिकपिन्सं मार्गफल निर्वाण धर्मयात साक्षात्कार यानावने फइ। अय्‌जुयाः थ्व किसिमं हे थौं न्हिच्छि ध्यान च्वने फयेमा, दयेमा, सकसियां नं लोभ, द्वेष, मोहयात निर्मूल यानाः अनित्य, दुःख, अनात्मयात दर्शन यानाः मार्गफल निर्वाण धर्म तक नं लाभ यानावने फयेमा धकाः लखें शुभाशिष यासें, आशिका यासें छलपोल छिकपिन्त थ्व प्रेरणा रूपी छत्वाःचा थन हे क्वचाय्‌का च्वना। छलपोल छिकपिं चाहिँ निरन्तर रूपं ध्यान अभ्यास यानाबी।